अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। तमाम दोस्त जेके असांखे ॾिसनि पिया, अल्लाह तबारक व तआला सभिनी खे शाद ऐं आबाद रखंदो। दोस्तनि जी गुज़ारिश आहे, मुंहिंजो यूट्यूब चैनल ठहियलु आहे मदरसे जो क़िराअत अकेडमी दादूर जो नालो आहे। तव्हां दोस्तनि जी गुज़ारिश आहे मुंहिंजो यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, कमेंट कंदा ऐं जेके मुंहिंजा यूट्यूब चैनल ते वीडियो आहिनि सभई तव्हां बि ॿुधंदा ऐं दोस्तनि खे शेयर कंदा। अल्लाह तबारक व तआला तव्हांखे अजुर अता फ़रमाईंदो। माशाअल्लाह तव्हांजे सपोर्ट सां, तव्हांजे ताउन सां असांजा 1000 सब्सक्राइब पूरा थी विया। इहो ऑप्शन असांजो पूरो थियो। हाणे ॿियो ऑप्शन असांजो आहे वॉच टाइम पूरो करिणो आहे। 4000 कलाक असांजो यूट्यूब चैनल जा वीडियो ॿुधबा त असांजो चैनल असांजो मथे वेंदो, मोनोटाइज़ थींदो। तव्हां दोस्तनि खे गुज़ारिश आहे त असांजे यूट्यूब चैनल खे सपोर्ट कंदा। दोस्तनि जी महिरबानी। अल्लाह तबारक व तआला तव्हांखे बरकतूं अता फ़रमाईंदो। असां अॼु सूरह आल इमरान जी तिलावत कंदासीं, तव्हां समात फ़रमाईंदो। इंशाअल्लाह तव्हांजी दिलि ठरी पवंदी। दोस्तनि खे शेयर कंदा। महिरबानी। أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ولله ملك السماوات والأرض والله على كل شيء قدير. إن في خلق السماوات والأرض واختلاف الليل والنهار لآيات لأولي الألباب. الذين يذكرون الله قياما وقعودا وعلى جنوبهم ويتفكرون في خلق السماوات والأرض ربنا ما خلقت هذا باطلا سبحانك فقنا عذاب النار. إن في خلق السماوات والأرض واختلاف الليل والنهار لآيات لأولي الألباب الذين يذكرون الله قياما وقعودا وعلى جنوبهم ويتفكرون.
ويتفكرون في خلق السماوات والأرض ربنا ما خلقت هذا باطلا سبحانك فقنا عذاب النار. ربنا إنك من تدخل النار فقد أخزيته وما للظالمين وما للظالمين من أنصار. ربنا إننا سمعنا مناديا ينادي للإيمان أن آمنوا بربكم فآمنا. أن آمنوا بربكم فآمنا ربنا فاغفر لنا ذنوبنا وكفر عنا سيئاتنا ربنا إننا سمعنا مناديا ينادي للإيمان أن آمنوا بربكم فآمنا. أن آمنوا بربكم فآمنا ربنا فاغفر لنا ذنوبنا وكفر عنا سيئاتنا وتوفنا مع الأبرار. ربنا وآتنا ما وعدتنا على رسلك ولا تخزنا يوم القيامة إنك لا تخلف الميعاد. صدق الله